सुमरन के अंतिम पद कहो कतना ले करी कॉपी राउरे बड़ाई एक बार भोला जी से पैनी लड़ाई नारदी के गौन ऐसा ना भैया रामायण के गायक हमारे बजा लगे सुखनंदन चाचा शिरोमणि का हाइल बड़े मोटकी आवाज लेके पुलिस राय खूब महंगी आवाज ले बड़े कोनो पद ना लागो तूफान जी में कोनो पद ना लागो बाबू वीरेंद्र सिंह धुरान बलिया वाला कोनो पद ना महाभारत शिरोमणि सुखनंदन यादव जी रामायण भी भोजपुरी में लिख देनी हमारा रामायण के गायकी में चाचा राग के जरूरत नहीं थे एमे अनुराग चाहिए कैसे कथा के कहे वाला एगो कौआ रहल काकभूषणी जी एमे राग ना अनुराग के जरूरत बा घरी अनुराग खत्म बा राग के पूजा होता हरजाम का होता जी वो ठीका ले लेता लोग 24 घंटा में वो रवा दे जे रामायण पढ़ता बैठ के हो जा उस श्रद्धा से पढ़ता कि हई चौपाई के बाद कौन बा हई चौपाई के बाद कौन बा वो 24 घंटा में ओरवाओ के फिर में बारे को 8 गो पाना पलट देता रहे को दो लाइन पढ़ ले फिर पाना और ठीका ले बड़ की ओरवाई के बिगमी के ओरवाई के भोर समाप्त कर दे पहले एग्जाम होई एग्जाम में के हो जाए पानी लेना पी ना खाली गांव में चिट्ठी चली कागज पर लिख के मनोज बाबा के पानी ना पी खाइल दूर के बात बा ये घरी एग्जाम गावे आवता लो फरमाइश होता रोज गावला से हरासमेंट बा कुछ नहीं कहता महू नहीं खबी लेते ओ पे काम हो जाई गर्दन जे कर गइल बिया कतना ले करी कॉपी राउरे बड़ाई एक बार भोला जी से पैनी लड़ाई कल युग है ना चारों युग में कतनो निमन काम ना भैया करो और 5 गो अपोजिट पार्टी जरूर रही विपक्षी और मुखिया बानी खूब बढ़िया विकास कर दी अगला बेर जीता तानी जीतियो गई नी तो अब 5 गो अपोजिट पार्टी अपने में बतियाई लो जीतत ना रहे हम अब ना लो ना जीतत तो जीत कैसे गई कैसे चुप रहो फ्रूटी या मुर्गा जीतौल आप समय बतियावे लल आठ जाम रुआ कराई ना हई अखाड़ा के मेला लागल बन कतना हाथी घोड़ा कतना लोग जुटल बा कतना खर्चा भइल बा एकरा बावजूद भी पैसा घटियो जाला ऐसे राजेश मुखिया जी बानी ये कमेटी में होला के भाई 1000 2000 लगा दो अपना से अपनों से लगा के 8 जाम होके पूजा पाठ होके लोग करा देला तब पूजा के 1 हफ्ता बाद बाबा एगो अध्यक्ष महोदय नया सिल्क के कुर्ता पहन के गांव में निकल जा तो जौन चंदा नहीं खेत देले तवन कहेला का कहेला पूजा पाठ करावला में तनी आमदनी बा सिल्क के सियाए लागो हेंगा रेल के चंदा दलो 3 ऑफिस के बायना दिया इले बोलता हनुमानो जी के शिकायत कइले रहे जी यार स्वामी जी के प्रवचन में सुननी एक दूगो बानर उल्टा हो गए रहले कल के ना हनुमान जी के बोल बा तो बोल का माने है हो गोले हपत जी के बोलावे लंका में तो जाके नहीं होरा पति को के ले आवेला कि बीमार पड़े हमला लक्ष्मण जी चली ए गइले हैं तो पूछले हैं कि सुसेन वैद रहुए हैं हां विशाल रूप बना के अब पूरा ऊपर बिल्डिंगों में उखाड़ के लेके चलिए ले माने बोल बताइए नहीं हनुमान जी कहने की तारा लो इतना तो बुद्धि नहीं है बाकी हम ये सोचने हैं कि दुश्मन दल का डॉक्टर बा केंगा चोरा लुका के उड़ के गोइनी हो जाके कहने की चल नहीं तो कहता कहाँ हाथ इलाज कर ना रावण गर्दन ये उतार दी दुश्मन के इलाज करे जाई मन कोई लगे टांग ले चली फिर सोचते हैं कि ना खाली वैद्य जी के डॉक्टर के लेके जाता नहीं और जगह पर लगे हैं बहाना करे हमारा आल्हा छूट गई सिरिंज छूट गई हमारा ओखर मुसर छूट गई बूटी कूटे वाला तो फिर ले आवे जाती ऐसे कहने कि ना डॉक्टर साहब रहो चली हॉस्पिटल वो टांग ले चलता नहीं भुलाई हुई तो ना औजार वही में खोज के इलाज करा
अरे तो सही गुण के आगे बने रहुआ। अच्छा बूटी लेवा गनी है तो पहड़वे काहे उठा लेनी काहे हनुमान जी कहने की तालो को बुझात नहीं खे कतना स्पीड गोइल बनी आइल बनी अब भोर हो गई सूरज उग जेते तो बूटी कामे ना करी एगो दवाई लेके आई थी दुश्मन दल के डॉक्टर लगता कहे कि बीमारी बिगड़ गइल बा एंटीबायोटिक बूटी के संगे संगे 2-4 गो औरी बूटी चाहिए तो फिर ले जेती औरी दवाई ऐसे कहने कि ना बहानाबाजी ना मेडिकल दुकान टांग ले चलो जो वो लागी तो वो नोच नोच के खियाई हो जियई हो ना तो तोहरो के व्यवस्था दियाई ले जितेंद्र भैया जहां कहीं भी मुखिया से तने भेंट कली जितेंद्र बाबू तने भेंट कर लिया जल्दी हमारे पर हनुमान जी की कृपा हो पता न लगता कति रे अरविंद के मनोज बाबा रात भर में हमनियों के नन्हे भैया कोई को सीन देखे के मिलेला रवा सब का नाम मिले रवा सब कहीं जाए मुखिया जी नेताजी गार्जियन चाचा मनोज बाबा आदरे न मिलेला हमनी के रात भर में कोई को सीन देखी ले जा संझिया के मुखिया जी सब है आके गर्दन में माला डाल के 1000 रुपए दिले लो सीना चौड़ा हो जाला एगो हम हो बानी हमर के मुखिया जी एकरा के लोग चुनले में माला दिहल गर्व महसूस होला अब भोरवा में विदाई खातिर पीछे पीछे घूमे ले जा अरे राम हो राम बुझाला कि हमनी से बड़ घटिया काम कोनो बा खोजे के पड़ेला बदला लगता कभी अरविंद के भागो के लकी रे महावीर आवा हो ए महावीर आवा हो चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवा हो चरण में झुकौले बानी सी रे महावीर आवो चरण में झुकौले बानी राय बहादुर स्वर्गीय भिखारी ठाकुर जी कहता अरे बोला भजा भजी रे सुगा मुखिया जी का ड्राइवर हमारा पिपरा से पुरस्कार दिले बानी सैकड़ों रुपया ड्राइवर साहब का हार्दिक प्रणाम तने दोनों हाथ सब उठा ले हनुमान जी के नाम पर जितना श्रोता बैठल बानी हनुमान जी के नाम पर दोनों हाथ उठा लेबे के बाद उठाई कुंवर जी हां वो आदमी हाथ मत उठाई जकरा हाथ में हमारा गुड़वा वाला दिक्कत होखे जयकारी बोले के बाद विवेक बाबा पुरस्कार दिले बानी हमरा के गोल लगनी हमार बार प्रेम से बोली वीर हनुमान बली